नानेवारी वजारत महांगाई जे वर चढ़ियलु आवाम जे मसलन में वाधारो करे छॾियो जीअं दवाउनि ते लिखियलु हूंदो आहे त ॿारनि परे रखो ईअं ई निगरान हुकूमत पेट्रोल वॾनि जे पहुच खां परे करे रही आहे महांगाईअ मां परेशान अवाम रस्तनि अची सघे थो परडे में रहंदड़ पाकिस्ताननि जे लाइ सोणी धरती रिमिटेंस अवार्ड स्कीम जो ऐलान परडेह मां पाकिस्तान मोकिलण का बि वाधू रक़म न वरिती वेंदी नाणेवारी वफ़ाक़ी वज़ीर जो ऐलान पाकिस्तान हवाई फ़ौज जी ॿिनि आलमी सतह जे मश्कुनि में शिरकत जे टेन सी ऐं जे एफ सेवनटीन जहाज़नि हिसो वरितो मुनाको में पाकिस्तान जाई नुमैरा सलीम खे पहिरीं पाकिस्तानी ख़िलाबाज़ थियण मौक़ो मिली वियो हूअ ख़िला में पाकिस्तानी झंडो फड़काइण लाइ आती क्यूबा में जी डबल सेवन प्लस ग्रुप जे इजलास में हिकु सौ चोटीह मुल्क़नि जा वफ़द शिरकत करे रहिया आहिनि ग्लोबल साउथ नाले इजलास में चीन जे नए वर्ल्ड ऑर्डर ग़ौर साउदी अरब ऐं होसी बागनि विच में ॻाल्हियुनि में अॻु भराई होसी बागिन जो वफ़द रियाज़ पहुची वियो भारत ऐं पाकिस्तान जा क्रिकेट जा शौक़ीन उदास एशिया कप में पाक भारत मैच ॾिसण वारो ख़्वाबु भोरा भोरा बांग्लादेश दिलचस्प मुक़ाबले खां पोइ भारत खे शिकस्त ॾेई छॾी श्रीलंका भारत विच में, में एशिया कप जी फाइनल आचर ते खेॾी वेंदी हाणे शामिलु कंदासीं तफ़सीली ख़बरूं कठपुतली निगरान वज़ीराज़म खे अवाम जा मसइला हल करण में का बि दिलचस्पी नाहे पेट्रोलियम वारी वज़ारत जी सिफारिश ते पेट्रोलियम शयुनि जे अघनि में ज़ालानी वाद करे छॾियईं आवाम ऐं वापारियुनि वाद खे रदि करे ग़रीब आवाम जे टैक्स जे पैसे मां मुफ़्ति कार ऐं पेट्रोल माणींदड़ निगरान वज़ीराज़म हिकु भेरो ॿीहर पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाद करे छॾी आहे मुफ़्ति पेट्रोल ऐं शाही प्रोटोकॉल वठंदड़ निगरान वफ़ाक़ी काबिना जे हिकु बि मैंबर पेट्रोल छवीह रुपिया ॿ पैसा ऐं डीज़ल सत्रहं रुपिया चोटीह पैसा वाध जी, जी। मुख़ालफ़त न कई नाणे वारी विज़ारत जे नाहिल वज़ीर शमशाद अख़्तर मुजिबि हाणे अवाम खे पेट्रोल टे सौ एकटीह रुपिया अठटीह पैसा ऐं हाईस्पीड डीज़ल टे सौ उणटीह रुपिया पैसा इन खां अॻु एकटीह अगस्त ते पेट्रोल जी क़ीमत में चोॾहं रुपिया एकानवे पैसा ऐं डीज़ल जी क़ीमत में अरिड़हं रुपिया छाहेतालीह पैसा फ़िलीटर वाद कई वई हुई महांगाई खां परेशानु आवाम खे उमेदु हुई त रुपए जे मुल में वाध सां पेट्रोलियम शयुनि जा अघु घटि थींदा या त वरी बरक़रार रहंदा पर नाहिल निगरान वज़ीराज़म अनवारल काकड़ जी सरबराही में निगरान हुकूमत के ग़रीब आवाम जे मसइलनि ऐं मुश्किलातुनि जी, जी का बि परवाह नाहे वापारियुनि ऐं आवाम पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाद खे रद्द कंदे सुप्रीम कोर्ट खां मुतालबो कयो आहे त नोटिस वठी वज़ीराज़म समेत समूरनि आला अमलदारनि खे मुफ़्ति पेट्रोल जी सहूलियत ख़तमु कई वञे नाणेवारी निगरान वफ़ाक़ी वज़ीर ओवरसीज़ पाकिस्तानीनि जे लाइ सुहिणी धरती रिमिटेंस स्कीम जो ऐलान कंदे चयो आहे त परॾे पैसा मोकिलण का बि वाधू रक़म न वरिती निगरान हुकूमत बैंकुनि ज़रिए मुल्क में पर मटासटा आणण जे लाइ क़दम खणी रही आहे हुंडी ऐं डॉलर जे ग़ैर क़ानूनी ट्रांज़ेक्शन्स खे ख़तमु करण जे लाइ ओवरसीज़ पाकिस्तानीनि जे लाइ सुहिणी धरती रिमिटेंस स्कीम मुतारिफ़ कराई वई आहे जंहिं तहत ओवरसीज़ पाकिस्तानीनि पारां मोकिलियलु रक़म मुल्क में संदड़ माइटनि खे बिना कंहिं वाधू चार्जिस जे मिलंदी ज़राइत ऐं रियल इस्टेट सेक्टर ते टैक्स लॻाइण वारे मामले ते हुन चयो आहे त हिन सां मुश्किलातुनि खे मुंहुं को रस्तो ॻोल्हण जी कोशिशि करे रहिया आहियूं आलमी बैंक खां ॿ अरब डॉलर जी मुआशी

तुर्त अमल कराइण जी तजवीज़ ॾेई छॾियाऊं क़ौमी एयरलाइन पी आई ए जो माहवार खसारो ॿारहं अरब रुपियनि ताईं पहुचण जो इनकशाफ़ु थियो आहे जॾहिं त मजमूई खसारो ऐं सत सौ चालीह अरब रुपिया आहिनि नाणेवारी विज़ारत पीआईए जे कर्ज़ जो व्याज ॾियणु ख़सारो क़बूलु करण इनकार कंदे पी आई ए खे कमर्शल बैंकुनि खां कर्ज त माहवार अठ अरब रुपया का्याज अदा करो है दस्तावेज़न में पीआईए कमर्शियल बैंकुन का बो सठ अरब रुपये जो कर्ज हुकूमती ज़मानते वरत है पीआईए एफ बी आर के एक अरब पंजीय करोड़ रुपया टैक्स ऐं सिविल एविएशन खे हिकु अरब रुपियनि खां हर महीने अदा न करे रही आहे ज़रियनि ॿुधायो आहे पी आई ए जी माहवार आमदनी ॿावीह अरब रुपिया जॾहिं त ख़र्चु अरब रुपिया आहे पी आई ए जो कुलु खसारो ऐं रहतूं लॻभॻि सत सौ चालीह अरब रुपियनि जूं आहिनि नाणेवारी निगरान वज़ीर निज़कारी डिवीज़न ऐं पी आई ए इंतिज़ामिया खां निज़कारी प्लान तलबु करे वरितो आहे पाकिस्तान जी हवाई फ़ौज ॿिन आलमी सतह में शिरकत -10 -17, जे टेन सी ऐं जे एफ सेवनटीन थंडर जहाज़नि मश्कुनि में हिसो वरितो पाकिस्तान एयरफोर्स जे तर्जमु पारां जारी कयल बयान मुजिबि ॿिन आलमी हवाई मश्कुनि शाहीन टेन ऐं ब्राइट स्टार में हिसो वरितो वियो ऐं जे एफ सेवनटीन वेड़ाक जहाज़नि हिकु भेरो ॿीहर पंहिंजे ख़ूबियुनि जो मुज़ाहिरो कयो मश्क में जे टेन सी जहाज़नि जूं ख़ूबियूं बि निर्वार थी वियूं असांजे शाहिननि पंहिंजे फिज़ाई बरतरी बरक़रारु रखण लाइ वेड़ाक जहाज़नि वसीले बहितरीन महारत जो मुज़रो कयो शाहिन टेन मश्कुनि दौरान पाकिस्तान जे डिप्टी चीफ ऑफ एयर स्टाफ एयर मार्शल अब्दुल मुद ख़ान ख़िताबु कंदे चयो त गजियलु हवाई मश्कुनि जो मक़सदु इलाइक़ाई इस्तेकाम ऐं सलामतीअ खे यकीनी बणाइणु आहे शाहिन टेन मश्क चीन में जारी रही जंहिं में पाकिस्तानी ऐं चीनी एयरफोर्स हिसो वरितो मुनाको में आबादु पाकिस्तानी जाई नुमैरा सलीम खे पहिरीं पाकिस्तानी ख़िलाबाज़ थियण जो ऐज़ाज़ु माण्हुनि मिली वियो उहा वा ख़िला में पाकिस्तानी झंडो फड़काइण जे आती आहे नुमेरा सलीम पंज अक्टूबर ते विरिजन गलेक्ट ते सवार थी ख़िला में वेंदी नुमेरा सलीम ट्विटर बैगाम में चयो आहे त हूअ तारनि ताईं उॾाम करणु पाकिस्तानी झंडो फड़काइण जे लाइ तयारु आहे कराचीअ में जनमु वठंदड़ु नुमेरा सलीम खे पाकिस्तान जी हुकुम तरफ़ां साल ॿ में पहिरीं पाकिस्तानी ख़िलाबाज़ तौरु तस्लीम कयो वियो हो अप्रैल ॿ में उतर पोल जनवरी ॿ में साउथ पोल ताईं वेंदड़ पहिरीं पाकिस्तानी आहे नुमेरा सलीम खे साल ॿ में पाकिस्तान तमगाए इम्तियाज़ हो

राजधानी हवाना में मुनक़द थींदड़ हिन कॉन्फ्रेंस जो मक़सदु मेंबर मुल्कनि विच में वापारी ऐं समाजी नातनि खे हथी वठाइणु आहे चीन जे सहकार सां मुनक़द कयल हिन कॉन्फ्रेंस में गॾियल क़ौमुनि जो सेक्रेटरी जनरल अंतोनियो गौतरेस चीनी सदर शी चिनपिंग ऐं ब्राज़ील अर्जेंटाइन वैन्ज़वेला ऐं कोलंबिया जे सदरनि समेत मुख़्तलिफ़ मुल्कनि जा सरबराह कॉलोनियलिज़्म ग़ैर मुतवाज़न عالمی मुआशी निज़ाम ऐं आलिमी मुशी बोरान ख़िलाफ़ु हिकु गॾियलु रिथाबंदीअ तहत सलाहु मशवरा कंदा चीन जे सहकार सां मुनक़ थींदड़ हिन कॉन्फ्रेंस जो मक़सदु दुनिया जे मुख़्तलिफ़ ख़ितनि जे मुल्क़नि खे वापारी ऐं इक़्तिसादी मुआदनि ज़रिए جے ॿिए जे वेझो आणणु आहे अमरीका शिपिंग खे हथु वठण जे लाइ पाकिस्तान सां गॾिजी कमु करण जी आश करे छॾी आहे इहा ॻाल्हि अमरीकी डिप्टी चीफ ऑफ़ मिशन पारां शिपिंग वारी विज़ारत जे अमलदारनि सां मुलाक़ात दौरान कई वई इस्लामाबाद में अमरीकी डिप्टी चीफ ऑफ मिशन एंड्र्यू शॉफर शिपिंग वी वजारत के डायरेक्टर जनरल पोर्ट्स आलिया शाहिद से गोल मेज कॉन्फ्रेंस कई जैमें वजी अजम के पॉलिटिकल सेक्रेटरी हुसैन इस्लाम ए वासेदार इदारन के बन अमलदारे शिरकत कई अमरीकी डिप्टी चीफ ऑफ मिशन च अमरीका पाकिस्तान से शिपिंग इंडस्ट्री में भाईवारीअ खे वधाइणु चाहे थो त सामुंडी वापार खे हथु वठाइणु मौसमियाती तब्दीलियुनि खे मोह ॾियण जे लाइ पिणु कमु करे सघिजे आबहवाजी तब्दीलीअ जे असरनि खे घटाइण लाइ शिपिंग जे उसूलनि ते अमल करणु ज़रूरी आहे जॾहिं पाकिस्तानी अमलदारनि जो चवणो सामुंडी वापारु ऐं मौसमियाती तब्दीली जे हवाले सां क़ौमी एक्शन प्लैन ठाहिण जी ज़रूरत आहे सउदी अरब ऐं होसी बागनि विच में ॻाल्हियुनि में अॻु भराई होसी वफ़द रियाज़ पहुची वियो ईरान ऐं सउदी अरब विच में सिफ़ारती नातनि जा हाकारी असर अचणु शुरू थी यमन के हौसी बागिन जो एक वफद उमान के जहाज़ जरिए सऊदी अरब पहतो अरब मीडिया मुजब यमन के सदर मंसूर हादी ब हज़ार चौदह में शुरू थियल घरू वेड़ का जनवरी ब हज़ार पंद्रह में इस्तीफा दिनी हुई जैते सऊदी अरब की क्यादत में अरब मुल्क यमन इकतसादी पाबंदूं लगाए होसी मलेश हवाई हमला शुरू किया पर यमन यमनते होस बागिन जो कंट्रोल खत्म नी स गुज़िरियल नव सालनि जारी जंग खां पोइ ॿिन्ही मुल्कनि विच में ॻाल्हियुनि में अमन जा इम्कान पैदा थी विया आहिनि जॾहिं त अमरीकी क़ौमी सलामती वारे सलाहकार जो चवणु है त ॻाल्हियूं सुठो समणु है जंगबंदीअ खां पोइ फ़ाइदेमंदु जटादार अमन जो सबबु बणिजंदियूं लेबिया जे शहरु दराना में सामुरी तूफ़ान में फौत थियल हज़ारे माण्हुनि जी इज्तिमाही तदफीन कई वई अमरीकी टीवी मूजिबि सामुरी तूफ़ान डैनियल लेबिया में सभ खां तबाही मचाई आहे डराना शहरु तबाह थी वियो आहे जॾहिं त हज़ार माण्हू फौत थी चुका हज़ारे माण्हू ज़ख़्मी आहिनि दराना जे मेयर मुजिबि लाश मिलण बाद फोतियुनि जो अंदाज़ो लगायो वियो आहे हज़ारे माण्हू अञा ताईं बि गुम आहिनि ख़दशो आहे त फोतियुनि जो अंगु ट्रीन ते थी वेंदो इमदादी इदारा ज़ख़्मीनि जे इलाज ऐं बहालीअ में मसरूफ़ आहिनि हिन बदतरीन आफ़त खे मोझण जे लाइ आलमी बिरादरीअ जो सहकारु अणटरु आहे अमरीका यूक्रेन जंग में रूस जी मदद करण इल्ज़ाम हेठि तुर्कीअ जे छह कंपनियुनि ऐं हिक शहरीअ ते पाबंदियूं लागू करे छॾियूं जॾहिं चीन ॿिनि अमरीकी फ़ौजी कंपनियुनि ते पिणु पाबंदी अमरीका यूक्रेन में जंग سبب रूस ते केतिरियूं ई नयूं पाबंदियूं लागू करे छॾियूं आहिनि अमरीकी मीडिया मुजिबि पाबंदीअ हेठि तुर्की जे शिपिंग ऐं वापार जे कंपनियुनि ते इल्ज़ाम आहे त हू यूक्रेन में जंग दौरान रूसी बचाव वारी विज़ारत जे जहाज़नि जी, जी मरम्मत करे रहिया हुआ जॾहिं त हुननि रूसी सामान जी मुंतलीअ खे आसान बणाए छॾियो आहे ॼाणायल शख़्स ते इल्ज़ाम आहे त हिन अमरीका मुफ़ाद ख़िलाफ़ु कमु कयो रूसी सदारती तर्जुमान वैमेट्री पेस्कोफ उत्तर कोरिया सां फ़ौजी सहकार जा अमरीकी इल्ज़ाम रदि प्यूटन ऐं कम जोंग उन विच में मुलाक़ात में कंहिं बि फ़ौजी मुआदे ते सयूं न कयूं वयूं आहिनि हुन चयो त बेबुनियाद बयानु ॾियण खां पासो करणु घुरिजे ॿिए पासे चीन ॿिनि अमरीकी फ़ौजी कंपनियुनि ते ताईवान खे हथियारु विकिरो करण इल्ज़ाम हेठि पाबंदियूं लागू करे छडि॒यूं आहिनि वधीक ख़बरूं शामिलु कंदासीं हिन